नू है जी, अपना परिवार तो कई सालां जुड़ रहा है। हाँ जी, बेरा तो मन्नै भी सै। फेर इब तम रिश्ते खातर आए हो, हैं? रिश्ता तो हो ही रहा है। राजवीर के बाप की मेरी तो कई साल पहले बात हो गई थी, आपने ही बेरा है। अच्छा, अच्छा। तो मैं नू चाहूँ हूँ, इब डिम्पल का दिव्या का ब्याह हो जाए, दोनों सुवासण हो गई। देख भाई राजवीर। कहवै तो ठीक है माँ, क्यों बाबू नै रिश्ता कर राख्या यो। अर मिली जुली रिश्तेदारी है, सालां तै जाणां एक दूसरे नै। ठीक सै जी, फिर बुलाऊं छोरी नै? छोरी तो देखे राखी है, फिर भी बुला ले। ना जी, गाभरू हो रही सै, इब तो देखो ही गए, बालक देखोड़ी सै बेटा पहला। सही कहा, जब तो हमें बालक थे। और दिव्या, ए दिव्या, आइए बेटा। कई दिन कट्ठे नौकरी करया करदे कंपनी में। हाँ माँ। राम राम। राम राम बेटी। नू किस तरह व्यवहार करे है जी या? भोली है जी थोड़ी सी, इसी कोई बात कोनी। पहला तो इसी कोन थी या। वो जी, बचपन में एक्सीडेंट हो गया था छोटा सा, इसके सर में चोट लग गई थी। जब पाछे थोड़ी सी इसी हरकत करन लगी। माँ। हाँ। देख, चुन्नी फाट गई। नई ल्या दां बेटा, कोई बात ना। ठीक है, हाँ। ऐसी लाइए। हाँ, इसी ल्याऊंगी बेटी। जा तू आराम कर ले। जा। भीतर। जा, बैठ जा, जा। नू है जी, भोला माणस भगवान का रूप हो नू तो। फिर या हालत देखी, नाट भी नहीं सकता मैं। क्यों, मेरा रिश्ता करोड़ा है यो। बस तो जी, जो सो आपका आगे है। पर नू है जी, काम सारा कर ले है। कोई बात कोनी, इब नू बताओ, ब्याह कद का करां? ब्याह कढ़वा के तो बता देंगे पंडित नै। ठीक सै जी। फेरा दे देंगे। दुख ना पाइयो, कोई खर्चा करण की जरूरत कोनी। पांच आदमी ले आऊंगा अर ब्याह ले जाऊंगा। ना, सुथरा ब्याह करियो जी दाऊ, म्हारे के हाथ धरती में टिक रहे हैं। बेटा, थारा ब्योंत का बेरा है। ना जी। बापू की बीमारी में कितने रुपये लगे थे? कोई बात कोनी, फिर भी हम सुथरा ब्याह करांगे जी, कोई बात कोनी। चलो। हाँ। ठीक सै तो मैं बता दूंगा। रोटी घलवा दूँ, रोटी खा के जाइयो। तू क्या काम करया कर बेटा? बाबू, जद मैं नाट्या था कि मन्नै ब्याह कोनी करणा, तो जबरदस्ती रिश्ता क्यों पक्का करके आया तू? बेटा, मन्नै भी तेरे ती बताई थी कि यो रिश्ता मन्नै बचपन में करया था। तो बचपन के रिश्ते इब भी चाल्या करें के? मेरी जबान है, मेरे दोस्त ती दी थी मन्नै। तो बाबू, जबान तो हमने दे दी, मान ली मन्नै बात। नू बताओ, मन्नै मेरा फ्यूचर भी तो बनाणा है। अगर रहूंगा, उसने राखूंगा, कड़ै राखूंगा, नू बता दो थम। रोड पर अपना घर रहा, एक के मेरा छोरा, मेरे भी तो कुछ सपने होंगे। तो थारे सपने हैं तो पूरे कर लो, लेकिन मन्नै क्यों घोटो हो? तू कौन सा घुट गया भाई? तो और ब्याह होया पाछा बंदिश लाग जाएंगी। क्या घर ना रहो। क्या की बंदिश लाग जाएगी? थमनै कोन बेरा, थम नू कहोगे घर ना रहो या बहू नै गेली लेके जा, बाहर नै कड़ै राखूंगा। पहले कंपनी का क्वार्टर मिल रहा हमने। फिर क्वार्टर में राख लिए, कोई दिक्कत सै? क्वार्टर में 10 आदमी और रहे हैं, नू कोनी मैं एकला ही रहूं। भाई, इसा अपना माड़ा ब्योंत भी कोनी, नौकरी छोड़ दे चाहिए, आड़े काम बतेरे हैं। तो आड़े के कमा के खा लूंगा? खेती है, वा बिरान होंदी हांडै है। अरे दाऊ पढ़ लिख रहा, कोई काम धंधा शुरू करवा दूंगा तेरा। काम धंधा शुरू करवाओगे, के बेरा चालै ना चालै, फिर के करूंगा? डिम्पल, मन्नै तेरे ती कह दी ना, मन्नै जबान दे दी अगले ती, अर यो ब्याह तो तन्नै करणा पड़ेगा। बाबू, तन्नै तो जबान दे दी, तेरी बात सही सै, लेकिन मेरा के होगा, वो कोन सोचा थमने? अरे किसकै गोली लाग है, दुनिया के ब्याह हैं। अर ब्याह पाछे बेटा जिम्मेदारी पड़े है, जिद आदमी काम के बारे में सोचे है, मैच्योर हो है। जिम्मेदारी पड़े है, थारी बड्डी बात कर दी मन्नै, लेकिन वो जिम्मेदारी तले मैं दब जाऊंगा। मैं के करूंगा, ना तो नींद करूंगा, ना नींद करूंगा। अच्छा, तन्नै इस घर की वंशबेल कोन चलाणी? तो वंशबेल चलाणी है, 2-3 साल का और टाइम दे दो मन्नै, फिर कर लूंगा ब्याह मैं। और 28 साल का तो हो गया, और कितना टाइम दूं? थम 25 साल का जिद कहण लग गया था, जब भी मन्नै नू कर करके 3 साल काट दिए। ये थम के चाहो हो? मैं महीन्ने भीतर तेरा ब्याह करूंगा, मैं अगले ती कह के आ रहा हूँ। तो महीन्ने भीतर ब्याह करोगे, साल भर का तो दे दो टाइम मन्नै। डिम्पल, जै तन्नै मेरी या बात नहीं मानी ना, मैं गोली खा जाऊंगा। थारा तो आगे पीछे या बात आओ सै, ना मानू तो मर गया, और मान लूं तो मर गया। बस तो, नू समझ ले, यो मेरा आदेश है, अर तन्नै निभाणा पड़ेगा। ठीक सै। ब्याह की तैयारी कर और अपने लत्ते कपड़े ल्याणे हो ल्या। लेकिन एक बात का ध्यान राखियो बाबू, शहर में इब कोन लेके जाऊं। वो आड़े राखणी पड़ेगी। ना ले जाइए, मैं के कहूँ तेरे ती ले जाइए। ठीक सै तो। ठीक सै। ठीक सै, कर लियो बात। कर ली मन्नै तो बात, अगली 28 तारीख का ब्याह है। ठीक सै, थमने के माननी है मेरी बात। सारी हाण तेरी ना चलाया कर। बाबू जो फैसले ले है ना, वो सोच समझ के ले है। बोल, न्यूए चिंता में पड़ गया। चिंता है बाबू मन्ने भी, घर का न देखूं अक नौकरी का नी, सारा सोचना पड़े है। कित्ते कोन देखना, जो भगवान चाहोगा वो होगा। ठीक सै? ठीक सै, कर लो आराम। 10 दिन की छुट्टी ले लिए ब्याह में, इतनी तो कर सके मेरे खातर। ले लूंगा छुट्टी, जब तुमने हाँ ए भर ली तो। ठीक सै, मैं हलवाई तै बात करूँ फोन करके। ठीक। दिया। ए पागले। मन्नै तेरे ते कितनी बार कह रहा कि मन्नै पागल मत कहा कर। सुन, या चप्पल खाण आली या तोड़ण आली आदत छोड़ दे। ना, ना, मैं चालूं तो नहीं, मुड़ गई। अरे, तेरा ब्याह कर देंगे, रिश्ता कर दिया। अच्छा, हाँ। ब्याह के होवे? ब्याह के होवे? टेंट लागेगा, गांव वाले जिमांगे, दूसरा गांव की तू बहू बन जाएगी, ओला करके जाया करेगी। इब रह नू कोनी रहो तू। हैं। सुथरी बन जाएगी। हाँ, या फलाना की बहू आएगी। हैं, फिर गाम का जिम्मेगा, मैं कोन जिमूं? अरे तन्ने भी खाने हैं पागल है। अर पर ओड़े ये चोचले ना करिए, जो इस तरह हड़गाम में करने लग रही। रहूंगी। ओ मेरी बुआ, यो गाम का काम सै, हड़ तो ओला ना करे। तू भी बेरा नहीं कर के खागी जामी। फिर तो देख, मैं चूड़ी पहरूंगी इतनी इतनी, है ना? मैं तन्ने चिढ़ाऊंगी, तेरा हाथ में चूड़ी कोन्या, मैं पहरूंगी, मैं पहरूंगी। ठीक है, अरे एक काम करे, नहा धो लिया कर ढंग से रे, ये सुगलापन देखिए। मेरी माँ ने चोटी बनाई मेरी, नहाई थी मैं। बनाई है, पागल सी। चोटी तेरे भी है। मेरे तो है चोटी। पर तन्ने नू क्यों ना बनाई, मेरी माँ ने देख कतरे सुथरे डाल फूल बनाए। जिस तरह यार ये एक्टिंग बाजी करे ना, ये ना करी, नहीं तेरा गुद्दी में मारेगा अगला। ठीक है, तोड़ा तलाक दे देगा। फिर हांडी हड़गाला मुख धक्के खांदी। मैं कोन जाऊं मारे को तो। जाना तो पड़ेगा यार, कितने दिन रुकेगी? मैं ब्याह ही ना करूंगी। बावली है, तेरी ये चल लगी सारी। ठीक सै। सच में मारेगो, मैं जाऊंगी तो। ए, किम्मे कोनी कहवा है। फिर तू डरावे क्यों है? हूँ डरा हूँ? अरे घरां भाज ले जा। तन्ने जीमण ना बुलाऊं मेरे ब्याह में, मेरी माँ ने कह दूंगी, संदीप ने ना बुलाइए। ठीक सै, जा घरां भाज ले। घर जाऊं? हाँ, घाम हो रहा है, वहाँ हांडी जा, हो जाएगी बीमार, जा इबे। तू भी चप्पल काढ के हाथ में ले ले। चल जा। के बात होगी? उदास क्यां तै हो रही है? तो बोल दी कोनी मेरे तै। क्यों बोलूं मैं तेरे तै? के कारण है तेरे तै बोलण का? मेरे तै बता के जावे किते जावे तो, मेरे तै पूछ के जावे? 15 दिन में आए हो इब थम घर में, ना मेरा फोन ठाया, पूरे दिन में एक मैसेज छोड़ दिया, बिजी हूँ, करूँ हूँ। के मतलब है इन चीजा का? अरे यार, काम जा रहा था, तन्ने बेरा कंपनी के कितने काम हो हैं। मन्ने ना बेरा, क्योंकि मेरे तै आप बता के नहीं गए। अगर मन्ने बेरा हो तो मैं इतने सवाल जवाब ना करूं। कंपनी के काम तो जाया करते ना, हमेशा मेरे तै बता के जाया करते, अक शाणी मैं उड़े जाऊं हूँ। तो फिर के हो गया? इस बार भूल गया जब ना बताई, तो तू मेरा सिर पाड़ेगी के? कल ने तो थम मन्ने भी भूल जाओगे। पागल हो रही? तन्ने भूल के मैं के खाऊंगा? ये चीज ना होया करे। सच्ची सच्ची बता दो मन्ने कित जा रहे थे। अरे ना एक बार भी थमने मेरी वीडियो कॉल ठाई, ठाई? अरे यार, गुड़गांव में तो ऊपर जा रहा था, उड़े नेटवर्क कोन था उस गांव में। के बेरा के कोनी था, बहाने बनाण में तो अव्वल नंबर पै हो गती, सारा बेरा मन्ने। ऑनलाइन दिखो थे पूरा टाइम। अरे एक बार भी वीडियो कॉल ठाई हो तन्ने, एक बार भी फोन ठाया हो, सिर्फ मैसेज करे हैं 15 दिन। तो पागल हो रही के? तू न्यू बता, जब उड़े फोन ठाऊं तो कंपनी वाले के कहें कि वो सारा दिन फोन में लाग्या रहे। ना तो थारे माँ, ना थारे बाप, ना और परिवार, फिर इसा के कंपनी का काम करो थम? अपना दोनों का ही तो गुजारा करना है ना। नाट जाते कंपनी आले तै, छुट्टी ले लेते, इतनी दूर जाना था तो। किस तरह नाट जाऊं? टेंडर इतना मोटा मिल रहा था। ये बहाने हैं थारे सारे, और मन्ने तो ऐसा लगा थम मन्ने पागल बनाओ हो, कोई भी बात मेरे ते सच्ची ना बताते। इसी किम्मे बात कोनी काजल, जो तू सोचण लाग रही है। देख लो, मन्ने धोखा तो नहीं दे रहे हो? धोखा दे के कड़े जाऊंगा? ठीक सै, अगर कोई इसी बात हो तो मन्नै बता जरूर दियो ना, मैं तो जीते जी ए मर जाऊंगी। अरे तन्नै सारी बात बता के मरूंगा मैं, नू सोच ले। थे कितने बोलण लाग रहे हो, आच्छी बात तो मुंह तै लिकड़ै कोन्या, भूंडी बात कितनी ए बुलवा लो इस आदमी पे। तो के करूँ, तन्नै हंसाण का मौका तो चाहिए, तू हंसदी तो कोनी, नाराज हो रही है। तो इब नाराज भी ना हूँ, मेरा आदमी इतने दिन घर तै बाहर था, वो भी मेरे तै बिना बताए। चल ठीक सै, गलती होगी मेरे पर, माफ कर दे, आगे तन्नै बता के जाऊंगा। ठीक सै, हो रही है बात। थारे तै तो शिकायत करणा भी बेकार सै। के बणा के ल्याऊं, चाय, कॉफी? तेरा जी करे वो बणा ल्या। कॉफी बणा ल्याऊं, दोनों पी लेंगे। ठीक सै, बणा ले। अर नू नाराज ना रह, मेरा जी कोन लागे। ओहो, ड्राइवर नै तो बुलाणा ही भूल गई। हेलो, गाड़ी के पास आओ जल्दी। हाँ जी। हाँ, चलो, मेरे को बाजार में जाणा है एक बारी। जी, मन्नै घर नै जाणा पड़ेगा अर्जेंट, मेरी माँ बीमार हो रही है। तेरी तो माँ दूसरे दिन बीमार होई रहे है, मैं क्यूकर पूरे पाड़ूं उनके? दूसरे दिन कड़ै जी, थामनै बेरा ए है, बीपी की प्रॉब्लम है। तो भाई, काम तो करणा ही पड़ेगा, जे इतनी ए प्रॉब्लम है तो छोड़ दे काम, जाके माँ नै संभाल ले। काम तो करूँ हूँ जी, रूटीन हो गया, 1.5 महीना, एक भी छुट्टी कोनी मारी मन्नै। तो अच्छी बात है, छुट्टी नहीं मारी तो आज की भी नहीं मारनी। मन्नै जरूरी काम है अर दे के जाणी हूँ मैं। माँ नै बाद में संभाल लियो ना, गाँव में कोई तो होगा माँ के धोरै, वो संभाल लेंगे। कोई कोनी जी, बड़ा भाई भी नौकरी लाग रहा है। तो आपका बड़ा भाई भी तो छुट्टी लेके आ सकै है, आप नै जाणा जरूरी है। गुड़गांव है जी। कोई बात ना, गाड़ी खोलो, काम में ध्यान दे लो और थोड़ा सा। गुंजन। हाँ माँ। बेटा, वो मैं न्यू कहूँ थी, दिव्या नै कई दिन हो गए बेटा, भेज दे राजवीर नै, लिया आवैगा। माँ, किसी बावली बात करण लाग रही हो? बढ़िया है, पैंडा छूट रहा है ना, छाती पे धर के बैठी थी, काम की ना काज की। पैंडा छूटण नै बेटी, तेरा के बिगाड़ दिया उसनै? माँ, तू समझ कोनी रही। अपणो तो बताओ, वो अपणे आपे में सै या माँ की ममता ना, थोड़े दिन काळजे में डाट कर रखो। और जितना उसनै उसके घर रहण दोगे ना, तो वा घर भी बसा लेगी। और जै नू कहेगी ना, "हाय बेटी, हाय बेटी," तो घर उजड़्या करै माँ। तो बेटा, इब तो घणे दिन हो गए गई नै, एक बार तो आण का फर्ज बणै है बेटी, जाण का भी फर्ज बणै थारा। माँ, एक बात बता, मैं भी किसे की छोरी होंगी, घर छोड़ के मैं भी तो रहण लाग रही हूँ, फिर तो मैं भी चली जाऊंगी। फिर के बात होगी तन्नै, अगर तेरे घर के आऊं मैं नाटूं थोड़ी गी, अक ना जाइए बेटा तू, घाल दूंगी मैं, अगर उनका कोई काम हो तो। माँ, ओळी बात ना लेके जावै, जो मैं समझाणा चाहूँ तू वा समझ्या कर। गुंजन, तन्नै इस बात का न्यू खूब बेरा है, अक वा भोळी सै। वो के सोचेंगे अगले, अक पैंडा छुटाए बैठे थे, आंदे कोनी इनके घर के। माँ, इसी किमे बात कोनी, अर अगले किमे कोनी सोचैं। छोरी पराया धन हो है, अर या बात की ना गांठ बांध ले, बार बार में बेटी बेटी ना करया कर। तेरा घर तेरे अर मेरे तै चालैगा, इब तो तू बेटी मन्नै कह्या कर। वा के बेटा आड़ै पीढ़ा घाल के बैठेगी? एक बार सोच के देख, मेरी ममता है, अर उसनै 2-4 दिन डट जाएगी अर चली जाएगी फिर। वो तो पागल पुगल होगी के? एक बात नै कहवे को आया करै, जब मन्नै नाट दी तो नाट दी, तेरै समझ में कोनी आती। देख ले बेटी। के देख ले? सारा तो काम धंधा पड़्या, घर का पड़्या, रसोई का पड़्या, काम बंटवाणा तो इसी तिसी में जाओ। बेटी, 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 बेटी। काम ल्या मैं कर दूं बेटे, तेरा रहण दे। पड़ रहा है तो। भाई रे, क्या हाल है? मैं बढ़िया भाई, तैं सुणा, तेरे के हाल है? भाई, हाल तो मेरे बुरे हैं रे। के बात होगी भाई? भाई, उरे काम मिलता कोनी, अर घर का गुजारा होंदा कोनी, अर मैं तो तेरे धोरै आऊं था, मन्नै बेरा पट ग्या, ले भाई, छुट्टी आ रहा है, अर मन्नै काम दुआ दे दिल्ली में कोई। भाई, तेरे ते काम तो दुआ दूं मैं दिल्ली में, पर काम घणा है, तेरे ते सामान कोनी उठै। भाई, कोई छोटा मोटा काम दुआ दे यार, मेरा भी गुजारा हो जाएगा। अरे यार, तो भाई बस 2 दिन आंखां फेरनो कदे करना छुट्टी। भाई, छोटा काम कोनी, बड़े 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 काम है। भाई, झाड़ू पोछा का, चाय पाणी बनाण में लगवा दे मन्नै। भाई, बड़े इतने काम कोन्या, तू आड़े ही कर ले काम, किमे भैंस भूस बांध ले, नी तो खेती बाड़ी कर ले, दुकान दुकान कर ले किमे। भाई, इतना जुगाड़ तो कोनी, जब खुद का काम कर लूँ तो मैं ही दूसरे के भरोसे सूं। घर नै वाए बात है, सांझ का चून हो जा तो दो रोटी खा ल्यां, नी तो भूखा सोणा पड़े है। भाई, अगर इतना ही तंग है ना, तो कोशिश करूंगा मैं पूरी। भाई रे, धन्यवाद, जब मन्नै काम दुआ देगा तो। पकड़ लियो। तू पागल है के? पटरियां पे क्यों चालण लाग रही है? दिमाग तो ठीक है तेरा? ठीक है, वो मेरा पति आओगा। तो पति पटरियां पे थोड़ी आओगा, साइड में खड़ी हो जा, किते बैठ जा। के नाम है तेरे पति का? नाम तो ना बेरा, पति जी कह्या करूँ मैं। वे नू बोला यहीं बैठी रहिए, मैं आऊँगा। घणी देर होगी, फिर मैं सोची नू उनने कह्या था, गैल गैल चली जाऊँ। हाँ, तो लाडो बैठी रहती ना, तने बेरा है, खतरे ते खाली कोनी ये चीज, ट्रेन आण आली है। तो स्टेशन पर तो पुलिस वाले बोलो जा आड़े ते। स्टेशन पे बैठ जाती, हांडे थी तू। ना, वे टिकट मांगे था। तू पापा का नाम बेरा है? पापा कोन्या। कोन्या? किसी घर में ते किसी का नाम पता है? मम्मी का? ना, मेरे तो पति जी है बस। पति का नाम? पति को नाम ना लिया करे। चल तू मेरे घर चल, तेरे पति ने ना मेरे घर बुला लेवेंगे। पक्का? हाँ, पति जी धोरे मैं फोन कर दूंगी, हाँ। वे आ जावेंगे और फिर तने भेज दूंगी उनकी गेला। ठीक है। चल। तू कितनी अच्छी है ना। चल। मेरे पति आओगो। घरां ए धर के आया था दलिया बना के ना, इब तने भूख लाग आई। राजवीर, कड़े हांडो हो? एक बार बाजार में जाके आवां थे भाई। भाई, बाजार में तो तम जाओ हो, थोड़ी बहुत सोच रखो, कोनी रखदे के? के हो गया, नू क्या तो बोल रहा है? अरे, वा दिव्या भी इस घर की छोरी थी, जमा कती तोड़ के बगा दी थामने। मेरे समझ में ना आती, घर के भी, बाहर के भी। दिव्या ने के घोट के प्या रख्या थारे तै? घोट के कोनी प्या रख्या, बेचारी भोली सै, ठीक सै, उस कानी ध्यान नहीं करोगे तो बाहर का कौन करेगा? भोली है तो अपने घरां राखो। और फिर भेजूं? और फिर तोड़ के के बगा दी भाई, हमने तो ब्याह करे अगली का। अरे ब्याह करे पाछे उसने बेचारी ने गाम के रूख कोनी देखे, थामने तो ऐसा काम कर दिया, रुपया में बेच दी। ठीक है स्याणी संदीप ने तो, एक बार बेबे तै मिल आवां। अरे तेरी बाण सै, तन्ने भी दया धर्म कोनी रहे। अरे ब्याह कर रख्या हमने, आई समझ में? तीसरे दिन कोई भी अपनी छोरियां ने घरां आग ल्या के ना बैठाया करे, मैं भी किसे की छोरी होंगी। फिर तेरा भाई भी मिलण आंदा होगा, तू भी आग ल्या के जांदी होगी, ठीक सै। हम तो जाते ही कोनी जाते, यो जागा बेरा लेण खातर, उसके चोड्डे लागेंगे, वा गैल गैल हो लेगी। तने बेरा नहीं उसके दिमाग का, बता स्याणा इसने। दिमाग का तो बेरा है, बेचारी भोली सै। जै तेरा भाई का कांडा चाल जा ना, अर तन्ने बेरा पड़ जा, तो डटा कोनी करना है, अर आंख्यां में आंसू कोनी डटेंगे। मेरा भाई का नू हो गया, इब्बे जांगी, इब्बे जांगी। मैं भी चोटी पाड़ के बगाण नै हो रही हूँ, इन्हें कह दे चुप हो जा, अपना रास्ता नाप ले। संदीप, बात तो तू ठीक कहवै है, पर या भी गलत कोनी, उसका दिमाग ऐसा ही है, वा फोन पे नू करी जा है, भाई चालूंगी, भाई चालूंगी, और आगल्यां सरैगा। भाई राजवीर, सरै तो आगल्यां तै गा, पर गाम में चर्चा होण लागी है। म्हारे ढूंढ नै बस लेण द्यो, अर गैला म्हारी छोरी के ढूंढ नै, हमने बेरा हमने के करणा, आई समझ में? सुणे, मेरे ऊपर छो ना उतारे, ठीक? हाँ, तो तू क्यों बकवास करण लाग रहा, खड़ा होकर नेट अपने जाता बने। ठीक सै भाई राजवीर, मन्ने तो कह दी, तो भुंडा लाग गया था मैंने। स्याणी, इस पे क्यों छो में आगी? यो तो बात तो ठीक ए कहवै था, इसने के बेरा, वा इतनी बावली सै। यो किमे भी ठीक ना कहवै था। अपने घर में तो देखा कोनी लोग, दुनिया का हांडेंगे ताका झाकी करते, के चल रहा, के ना चल रहा। तू छो मना आवै, चल तन्ने तो सूट दुआ के जाती मैं। के बात, आज तो बखत तै सोगी, आँख लागी के? पति जी, आप कित चले गए थे मन्ने छोड़ के? ये तो भगवान का शुक्र है आप आ गए। तन्ने आड़े कौन ल्याया है? एक मैम साहब थी, बहुत सुंदर थी और बहुत अच्छी थी दिल की। न्यू बोली, मैं तेरे पति ने यहाँ बुला दूंगी। और देखा, आप आ भी गए, वा ले आई मन्ने यहाँ। बात सुन, इस घर में रह ना, तो किसे ती ना बताइए कि तू मेरी घरआली है। क्यों? वो मारेगी तेरे, पागल है वा। ना, मैं पिटूं कोन्या। ठीक सै ना? तन्ने कोनी बेरा, वो कसूती दिमाग की है, जै घणी बोलेगी, टेटवा दाब देगी। तो आपां अपने घर चालां। चालांगे घर नै, इबे नहीं। ठीक सै? किसे ते ना बताना है। हाँ, किसे ते भी नहीं। फिर आप मेरे ते बात ना करो। बात करण तो लाग रहा, टेंशन ना ले, लेकिन ध्यान राखिए इस चीज का। और इस घर में है, जितने भी काम हो, सारे कर लिए बाज बाज। हाँ, काम तो मैं नू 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 सारा कर दूंगी। ठीक सै ना? मेरा है। हाँ। तो मालकिन ने खुश कर देगी ना, तो मेरी भी पगार बढ़ा देगी और तन्ने भी रुपये देगी। अच्छा, मतलब आप यहाँ नौकरी करो हो। हाँ। ठीक है, जो तो मेरे तै ना बताओ था ऑफिस है। ठीक सै ना? अर एक चीज और, किमे खाणा हो ना तो मन्नै बता दिए, उसनै ना कहिए किसे चीज की। भूख तो मन्नै अभी लग रही है। भूख लग रही है? के खाओगी? आलू की टिक्की। है, आलू की टिक्की, मारूंगा कान पर। बाळक खाया करै? तू बाळक सै? तो के खाऊं मैं? मैं तेरी खातर है ना सैंडविच बनवा के ल्याऊं, वो खाइए। सैंडविच? यो के होवै? मैं कोनी खाऊं, आलू की टिक्की खाऊंगी, आलू की टिक्की। पागल, तू रोळा ना मचावै, वो आ जाएगी ना तो बेरा कोनी दोनों नै पीटेगी। अर तन्नै आलू की टिक्की खाणी है ना, काल ल्या के दूंगा आराम तै, किसे तै बताइए ना। ठीक है। अर मैं खड़ा हूं ना, तो न्यू ना कहिए मेरा पति है। ठीक? ठीक है, ना बताऊं। हाँ, ध्यान रख। पर आप मन्नै छोड़ के इब दोबारा किते ना जाइयो। मैं किते कोन जाऊँ, अड़ै रहूंगा। हैं? ठीक है। लेकिन मेम साहब का ध्यान रखिए। हाँ। वो गुस्सैल है। ध्यान रखूंगी। रोटी खा ली? कोनी खाई। तो रोटी खा लेती। मैं आपके बिना क्यों खाती? माँ न्यू कहा करै, जब तक पति रोटी ना खावै ना, तो रोटी ना खाणी चाहिए। ओ बावळी बेटा, मैं तो दो दो दिन बाहर रहूं हूँ, रोटी खाणी पड़ेगी, नहीं भूखी मर जाएगी। ठीक है, माँ की बात ना मानूं फिर। माँ की किसी बात होती, माँ पीछे थी, ये बाबू है अपना, ठीक? अर बाबू। बाबू ने भी कही थी। के? न्यू बोला, जब तेरा पति रोटी खा लेवै ना, जब भी खाइए और उसकी सारी बात मानिए। तो मेरी बात मानै है ना, तो रोटी टेम पर खाइए और किसी नै बताइए ना, मैं तेरा के लागूं। ना बताऊं, मन्नै पता है ना, नजर लग जाओगे, अपणा रिश्ता क्या है। ठीक सै, सो जा, मैं तेरे खातर किमे बणा के ल्याऊं। ठीक है। ठीक, सो जा। सो जाऊं, कहणा मानूंगी। और बेटा, घर में सारे ठीक सैं? म्हारे तो ठीक सैं मौसा, आप बताओ। भाई, मैं तो एकला सूं आड़ै, डिम्पल अर दिव्या तो शहर में गई। शहर में गए? उननै फोन फान भी कोनी करया। डिम्पल न्यू बोल्या, उड़ै मेरी नौकरी है, बार बार कोनी भाज्या जा, गेली ले जाऊं। बात तो उसकी भी ठीक सै, रहणा तो गेली उननै ही है। जिद्दे भेज दिए भाई, मखा यो दो रोटी खाणी है मन्नै तो, मेरा भाई है, उसकै खा लूंगा मैं तो। ना फिर एक काम करो ना, थाम भी उनकै गेली चले जाओ। भाई, मेरा शहर में जी कोन लागै, चल्या तो जाऊं, पहले भी गया था, दूसरे दिन उल्टा आया, खामखा के डिम्पल के टिकट के पीसे लाग गए। आजकल तो पार्कां में बूढ़े खूब ताश खेल रहे हैं, घर बरगा ए माहौल हो जा है। बेटा, घुटन हो मेरै उड़ै। सही कहो न्यू तो, गाम का आदमी का जी तो कोन लागै शहर में। न्यू है, और चौक में बूढ़े ताश खेल रहे, उड़ै टाइम पास हो जा है। एक गां बांध रखी है, उसकी सेवा कर ल्यूं आड़ै। हाँ, उसकै सहारै टाइम पास हो जा। मैं तो न्यू आया था, जणु कोई दिन ले जाऊं अर बेबे नै। ले तो जा रे, इब सै तो कोनी आड़ै। वो आ जाएंगे जिद मैं तेरे धोरै फोन कर दूंगा। अर मेरे धोरै भी फोन ना आया उनका, इब 3-4 दिन हो गए। अच्छा, मन्नै ही फोन मिलाया था, फोन बंद आवै था। कोई दूसरा नंबर हो तो वो दे दो, हम भी बात कर लेंगे। मेरे पास तो एक ए नंबर है, के बेरा फोन फान खराब हो गया होगा, करै तो होगा डिम्पल। क्यों, थमनै बेरा है, मेरी बेबे का दिमाग तो इसा ही है, उस ती तो फोन दे नहीं सकते। उसकी चिंता ना करै, डिम्पल गेली है ना, आप संभाल लेगा उसनै। बस तो फिर मौसा, मन्नै तो इसे बात की चिंता थी, मखा ठीक रहंदी हो के नहीं। मखा नहीं रहंदी हो तो कोई दिन उड़ै घूम आवां, मेरी माँ भी खूब याद करी जा उसनै। बेटा, चिंता ना करै, इब वो म्हारै घर की बहू सै, आराम सुथरी ढाळ राखां उसनै। इस बात की तो मन्नै टेंशन है ही कोनी, थारे पै तो मन्नै खुद तै भी ज्यादा भरोसा है। बस तो, तेरे पापा के लिए जो दोस्ती का रिश्ता था ना, वो ही निभाऊंगा मैं। तन्नै अर दिव्या नै अपणे बाळक समझूं मैं। खेती खाती तो नहीं करदे होंगे ना, कदे तंग होंदे हो इब? ना, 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 खेती तो मन्नै ठेके नै दे रखी सारी। डिम्पल नै छुटवा दी थी पिछले साल। अब बढ़िया है, के करणा खेती का, वो अपणे शहर में रहवे हैं, थम दो रोटी खाई जाओ। खर्चा भी के है घर में, अर असल पूछे तो एक बोरी गेहूं की लागे हमारे तो। ठीक कहो मौसा, ले फिर मैं चालू हूँ। चाला क्यों, मैं चाय बना दूँ तेरे खातर? क्यों तंग हो, वो तो सै कोनी, आपने बनानी पड़ेगी। 2 मिनट लगेगी, बना दूंगा। ले फिर बैठो, मैं बना ल्याऊँ हूँ। ठीक सै बेटा। तू मन्ने एक बात बता, इस पागल ने कड़े तै पकड़ के ल्याई है? पागल कोन्या या, इसके बस थोड़ा सा दिमाग में फर्क है। ऊं तो या बहुत स्याणी स्याणी बात करे है। इसका तो बेचारी की किस्मत ही खराब है, इसका लोग छोड़ के भाज गया इसने। और फिर भी नू देखो थम, पटरियां पे चालती चालती उसका इंतजार करण लाग रही, बोली मेरा पति आओगा। बेहुदा आदमी, बेरा ना कौन ही था। मेरे ना बहुत छो उठ रहा है इसके आदमी के नाम का। तू किसे ने कोसै है? अगला नू ही छोड़ के गया होगा, पागल है, तन्ने देख्या कोनी, आंदे अपना बेड पै सोई सै। तो फिर पागल सै तो उन्हें पहला ना दिखी? जब उसने ब्याह करया जब भी तो दिखी होगी, उसने घर तै लेके आया जब भी दिखी होगी। नू बीच रास्ते में छोड़ के जाणा, मैं तो नू कहूँ उस आदमी के कीड़े पड़ेंगे। घणा बेहुदा आदमी है। पागल हो रही है, किसे ने कोसण लाग रही। के बेरा अगला, तो अगले के बेरा के मजबूरी रही होगी। थम क्यों इतनी उसकी मेर लेण लाग रहे हो? थारा के मतलब है? थम जाणते ना, पिछाणते ना। या बेचारी इतनी सीधी सादी छोरी है। तू किसे का भी पटा, किसे पे भी चढ़ा दे है, उसके चक्कर में मन्ने क्यों घसीटण लाग रही है? मन्ने के कह दी तेरे ती? मेरे तो ही कहण की तो बातें ना चल रही, कहण लाग रहे अरे या ही पागल है, किसे ने कोसे मत ना। कोसण आला आदमी तो कोस्या ही जाओगा, उसकी गलती है। बेचारी इतनी भोली भाली छोरी ने छोड़ के चला गया। गुण बहुत सै इसमें, थोड़ा दिमाग के कोन्या तो के हो गया? तेरा मन साफ सै, ज्यां तै तन्ने दूसरे अच्छे लागे हैं। मैं तन्ने कहूँ हूँ, अगर मेरे स्यामी एक बार इसका पति आ गया ना, पहले तो उसका कान खींच कर उसको ऐसा थप्पड़ मारूंगी, याद रखेगा सारी जिंदगी। तू तो पागल हो रही है। पागल क्यों हो रही हूँ मैं? और क्यों किसी के ऊपर हाथ ठाओगी? कित गई वा? अड़े तो सोवे थी। बाहर जा रही है, मन्ने भेज दी थी। ठीक सै, संभालूं उसने जाके ने, किमे खाया पिया भी ना होगा बेचारी ने, धूप में नुए हांडण लाग रही थी। भलाई करना तो कोई तेरे तै सीखे, अपने ने देखे ना पराया ने। अरे। सारयां ने नू गोदी में भरे राख्या कर। तो भगवान ने अगर हम इतने बनाए हाँ कि हम किसी की भलाई कर सकां तो करनी चाहिए ना। थम भी। कर ले जा। बड़े काम करती है लुगाई ने, स्यामी लेके बिठा दी मेरे। अच्छा, आराम तै आइए। देख, इब तो तेरी याददाश्त भी उल्टी आ गई। तेरे पति ने ढूंढण में भी कितनी आसानी होगी। इब तो नाम याद आ गया होगा उसका। छोड़ो ना, जो मन्ने छोड़ के ही चला गया, उसने भी के याद करूं। अब मैं ठीक हूँ और आपका बहुत बहुत धन्यवाद। आपने मेरे तै आसरा दिया, अपने घर में राखी। इतना तो कोई निस्वार्थ के कोई कोनी कर सकता। साची पूछो ना काजल जी, मेरे पास शब्द नहीं है, किन शब्दां में शुक्रिया अदा करूँ आपका। इतनी बड़ी बड़ी बात ना बोले, तू दिल की बहुत अच्छी है, मन्ने बेरा है। जब तू यहाँ रही और भगवान ने जिस घर का दाना पानी लिख राख्या हो ना, इंसान उस घर का दाना पानी खा के ही जाया करे। के बेरा इन सारी चीजां पे थारा नाम लिख राख्या हो। या बात तो ठीक है, लेकिन कई बार भगवान नाम लिख दे ना, तो इंसान मिटा भी दिया करे। घोर कलयुग है। ना, हम तो बस कठपुतली हैं, चलाण आला तो वो ही है, वो जुकर चलावेगा, हम नुए चालांगे। अरे तो बस मेरा एक ही सपना है, मैं जल्दी ते जल्दी तेरे पति ने ढूंढ लूँ और उसने बताऊँ कि एक इंसान नू छोड़ के जाण के लायक ना होता। और तू तो बहुत बढ़िया है, उसने कदर ना करी तेरी। कोई बात ना, उसकी करनी उसका हाथ। मन्ने मेरा पति ना ढूंढना। क्यों ना ढूंढना पागल? इब तो तू ठीक होगी, इब तो और जल्दी मिलेंगे। आजा, पहला तो आराम कर ले, थोड़ा सा नहा धो ले। काजल, तन्ने ऐसा क्यों करया? वही तो मैं सोचण लाग रही हूँ, मन्ने ऐसा क्यों करया? थारा ऑलरेडी ब्याह हो रहा था, मन्ने बेरा क्यूकर ना लाग्या, मैं क्यूकर थारे बीच में कांटा बन गई। यार, मेरे तै पूछ तो लेंदी, मेरी मजबूरी थी ना। डॉक्टर के ले चालो ना। चल माँ काजल। ये बहुत बार हो ली, इब किते ना जाया जावे। मैं तेरे बगैर कुकर रहूंगा? भगवान तै बस एक ही चीज मांगू, तुम दोनों खुश रहो और थारे बीच में कदे कोई भी ना आवे। और मेरी शिकायत है थारे तै, तुमने इसके गेला गलत करया, तुमने बहुत गलत करया। या बहुत अच्छी छोरी है, इसने कदे भी छोड़ के मत जाइयो। कितना त्याग करेगी काजल? मन्ने तो प्यार करया था इसतै बस, पर तू अपना घर बार, अपना परिवार, सब कुछ छोड़ कर दिया थारे खातर। इब वादा करो, वादा करो, तम दोनों कदे दूर नहीं हो। कोनी होवां काजल। काजल, काजल। काजल, काजल। गलत तो मन्ने करया था तेरे गेली, तेरे ती बताई कोनी कि मेरा ब्याह हो रहा है। अरे मेरी मजबूरी थी, वा तो समझण की कोशिश करदी। अरे मैं इसने तलाक दे देंदा, लेकिन खुश तो मैं तेरे गेली रहूं था। तुमने तो मेरे अर इसके दोनों की आंखां में धूल झोंक दी। या सच्चाई जे इसते पहले बता दूं, मेरे ते बता दूं, तो कम से कम या गलती कोनी हो थारे पे। और थम मन्ने स्टेशन पे इस तरिया छोड़ के आगे, जणु मेरा कोई अस्तित्व ही ना, मेरा आगे पीछे कोई कोन्या। अर जब मेरे कुछ हो जाता तो, आजकल रेप केस चलन लाग रहे हैं, किसी का कोई भरोसा नहीं। कम से कम नू तो सोच लेते। मेरे में बालकां आला भी दिमाग कोन था, पागल थी मैं। यो तो भला हो इसका जो मन्ने ले आई। अड़े पनाह दी रहण ने, खाण ने, ओढ़ण पहरण ने, इसने मेरे ताई समझा और आज मैं ठीक होगी। और इतना बड़ा त्याग करके आज मेरी नजरां में देवी बन गई। पर जिस पति के गुण मैं गाया करती, आज वो पति मर गया मेरी नजरां में। पता होंदा सरांदा मन्ने इसते किमे नहीं बताई। अर के हाथ जोड़ूं उस भगवान का आगे, वो भी मर लिया मेरी खातर तो। बता इब तू, मेरी गोदी में तो लाश पड़ी है, आंखां में तो नीर बहवे है, के सजा दूं मैं तन्ने? दिव्या, मन्ने माफ कर दे, मानूं मेरे पे गलती हुई है। अर काजल, तू भी मन्ने माफ कर दिए, जो मन्ने तेरे ती ये बात बताई कोनी, जो बतानी चाहिए। माफ कर दे काजल, मैं तेरा गुनहगार हूँ।